देवान काय बरो संसार घडोवन आपल्या सारको ताणे मनशाक रोचलो. त्या रुखाचें फळ काय नाका म्हूण आदाव एवेक कायदो घातलो. दोगांय ती मोगान जियेताली ताचे मोदें देंवचार येवून रिगलो. देंवचाराच्या बुलोड्यांक ती बुलोवन देवाचो कायदो मोडलो. बापान जेजू धाडलो संवसारांत मनशाक दिवूंक आदार. गुन्यांव नासतना जेजूक मनशांनी केलो गुन्यांवकार. कोरिस्ताच्या दिवून कांदार वेलो जेजूक कालवात दोंगरार. जेजून बोगसोडे दिले दोगचोरां मोले रावून फुरसार. ह्या संवसारान सगळींच आमी पातकी बागेंत कोण्णा बारीक चिंतीत तर. दुसऱ्यांक बोटान दाखोवन खबरो कोत्तात वचोन हांगा थंयसर. मारी मागदायलेनाक जेजूशी हाडून सांगलें सायबा तूं ताची सारकी न्हीद कर. जेजून सांगलें पयलो फातोर मारात कोण पातकी ना तर तुमच्या भितर. जेजूक आमी कितले त्रास दिले चाबकाचो मार मारून. दुस्मानांक बोगसूंक तयार ना तसले मनीस आसात आजून. मनीस कोता जायत्यो चुकी कोबार जावचे ना त्यो मेजून. सोंसता तो वागिवंत म्हणटा कितलेको सोंसले जेजून. कितलीं जाणां समुदायेक वचोन आमच्या धर्माचे पोरगोट्टात उतर. दुसऱ्याचे गजाली करून राबोना मारूंक दुस्मानाचेर फातर. सदांच मिसा आयकोन कित्याक उपकात्ता काळजान करून नोसायेचे दोंगर. बाबोयणाक सांगता सदांच दुसऱ्याचें बरें करूंक फुडें सर. देखले मोडे आयले रोडणे जिवीत जावंक फावना असले. आदी शेजारी एकवटान चलो पूण नाटकाय अशें कांयच नासले. जायतेच मनीस बागेवंत जाले जेजूच्या मोगान कोसोसले. पुलकें देवो साव बरीत तर सांगा तें देवो साव कसले. देखले मोडे आयले रोडणे जिवीत जावंक फावना वसले. आदी शेजारी एकवटान चलो पूण नाटकाय अशें कांयच नासले. जायतेच मनीस बागेवंत जाले जेजूच्या मोगान कोसोसले. पुलकें देवो साव बरीत तर सांगा तें देवो साव कसले. पुलकें देवो साव बरीत तर सांगा तें देवो साव कसले.